आज तो बड़ा सुंदर लगा तनी तनी दाना का एगो चुम्मा। एकर अलावा दिमाग में और कुछ घुसेला? अरे तू घुसे देबू तब न घुसी। चला धाला कचकचा के। डार्लिंग तनी 1 मिनट उतरता। पेट्रोल तो खत्म बा। का तो भरैला काहे ना? अरे वो कल रात के चल गए रनी ऑर्केस्ट्रा देखे तो भूल आ गए नहीं। शर्म नहीं ख्यावती बात कहे में? जब घर के राशन पानी नून तेल मोबाइल रिचार्ज से लेके पान खाए तक के पैसा के व्यवस्था करे के पड़ी ना, तब तो के सब याद आ जाई। मेहरारू के कमाई पे जिए वाला मर्द निर्लज और निकम्मा होखेला। हमार बाप के तो मती मारल रहे जो तोहरा संग हमर बियाह कर देले। सुना तोहर बाबूजी हमरा के तोहार ड्राइवर खोजले पड़े ई तरह मोटरसाइकिल के ना जे तेल आ मोबिल के फेर में लागले रही। फिर भी टेंशन मत लो, हमरा लगे एगो आपातकालीन व्यवस्था बा। आओ बैठा। अरे देखत का बाड़ू ई तरह बाप के खटारी ना हो, तरह पियऊ के शान के सवारी ह। एक के चढ़ले सीधा स्कूल। तोहर दिमाग खराब बा? हम इस साइकिल पर बैठब?